सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज अंतर्राष्ट्रीय योगा दिवस है। अपने सभे करथिन योग, रखतथिन निरोग। पटना हाईकोर्ट बिहार के नया आरक्षण कानून के कर देलक रद्द। देश देशांतर मगहिया दलान अपन 162वां ऑनलाइन कार्यक्रम में अंतर्राष्ट्रीय कवि गोष्ठी के आयोजन करे। अंतिम में डॉक्टर भरत सिंह के देल श्रद्धांजलि। उड़ीसा के भाजपा सांसद भर्तृ हरि महताब लोकसभा के प्रोटेम स्पीकर नियुक्त कैल गेलन है। बिहार में अवधेश नारायण सिंह के विधान परिषद के कार्यकारी सभापति नियुक्त कैल गेल है। गया, मुजफ्फरपुर, भागलपुर और दरभंगा में भी चलावल जाए मेट्रो ट्रेन। दुनिया के सबला ऊंचगर रेल पुल पर आखिरकार दौड़े लगल ट्रेन। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के भेटायल जमानत, आज हो सकत रिहा। चेन्नई में जहर वाला दारू पिए से 34 आदमी के है मौत के खबर। नवादा के भलुआही गांव में बंद घर से माय के साथे दूगो बेटी के शव पुलिस कैलक बरामद। सैटेलाइट आयोजन परत के तेजी से पहुंचा रहा है क्षति। स्विस बैंक में धीरे धीरे भारतीय सभे के पैसा घटे लगल है। एगो अनुमान मुताबिक 70% पैसा कम गए। बांग्लादेश के प्रधानमंत्री शेख हसीना 2 दिन के यात्रा पर दिल्ली आज पहुंच रहा है। भारत में चुनाव के तारीफ कैलन है अमेरिकी सांसद। मेट्रो ट्रेन से जल्दी जुड़ जाए गया और बोध गया। जे ऐसा होयल तब बोध गया के होए तेजी से विकास। गुरुआ के गुनेरी पंचायत के गम्हरिया और विसुन बीघा गांव के लोग श्रमदान से 1 किलोमीटर पैन के कर दलन उड़ाई, जेगो निमन बात है। गया जी में 5 गो एजेंसी लगावत जिला भर में 47,000 सोलर लाइट। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में कल भारत अफगानिस्तान के 47 रन से हरा दे, तब उन्हें इंग्लैंड वेस्ट इंडीज के 8 विकेट से हरा दिला। यूरो कप 2024 में स्विट्जरलैंड और स्कॉटलैंड के बीच मैच हो गए ड्रा। हॉकी शिविर में भारत के 27 खिलाड़ी भाग लेलन। उन्हें तीरंदाजी में भारतीय महिला तीरंदाज पदक से चूक गए। जहां तक मौसम के सवाल है, बिहार में पानी तो बरसल है, बाकी सभे जगह ना। 2 दिन में समूले बिहार में मानसून आवे के उम्मीद है। चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।